जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। तो चलो फिर आज के हमर ब्लॉग ला स्टार्ट करथन, है ना। एक वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो अच्छा लागी तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा सब्सक्राइब कर लू संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, मोर वीडियो आए में थोड़ा से लेट हो जावत हे, एक आध दिन के आड़ में, फिर 2 दिन, 3 दिन के, हे मन गैपिंग में मोर वीडियो आ जाथे, काकि आप मन समझ सकथो काबर ऐसी आवत तेला, है ना। और अभी तो फिलहाल सुबह के समय, सुबह के टाइमिंग होत हे, के बजत हे, कैमरा में एक मिनट देख लेथों। तो सुबह के अभी 8:10 होत हे और मैं हूँ अभी किचन में। तो आज संडे के दिन हरे संगवारी हो, तो सुबह के नाश्ता में बनात हूँ सबके फरमाइश मोमोज, मतलब कि मोर ननद हे छोटे वाले, आप मन देखथो जो बाबू ला खिलाए बर आथे, ओकर भैया के दोनों झन के फरमाइश हे कि आज संडे के दिन मा कुछ स्पेशल बनना चाहिए, तो ओकर मन के लिए बनात हूँ मोमोज। ये देखो अभी अतना कन बन के तैयार हे, और ओती अउ रखा हे, काकि एकदम छोटे छोटे गोल गोल बेले बर पड़थे ना, तो टाइम लगथे, तो इतना कन बस बने हे अभी, बहुत सारा मोर बनाना भी हे। और बहुत जन संगवारी मन अपन कमेंट करत रहे हो कि दीदी एकर मसाला कैसे बनाथे, मोमोज कैसे बनाथे, तेला कमेंट, मोला बताहू कैसे टाइप से बनाथे तेला, ऐसे करके आप मन पूछत रहे हो। तो संगवारी हो, अभी का हे, बताना मोले पॉसिबल नहीं हो पाथे, काकि एकदम जल्दी जल्दी बनात हूँ मैं हा वैभव के कारण, है ना। तो अभी तो फिलहाल ये बनाए के तैयारी करहूँ। और ओकर चटनी के लिए का का डालथों, मोला बता देथों आप मन ला। टमाटर और जो सूखा वाला जो मिर्ची आथे ओला, तो सबसे पहले तो फ्रिज से निकाल लेथों मैं हा टमाटर ला। टमाटर और मिर्ची ला, एला मैं इसने उबालथों चटनी बनाए के लिए। और ये देखो मोमोज बन के तैयार हे। तो संगवारी मन ला आज हैप्पी संडे, आज संडे हे तो आज फुल एंजॉय करे के दिन हे। तो देखो आज हमर वैभव बेटू कैसे एंजॉय करत हे, आप मन ला देखात हूँ। ये देख लो, एक दीदी हे ला झुल्ला झुलावत हे। राधे राधे दोस्त। राधे राधे संगवारी हो। एला फिलहाल लगत हे भूख, लेकिन ए हा रीना हा अभी ये देखो मोमोज बनावत हे और ये सुबह से घुसे हुए किचन में, तेन अभी तक नहीं निकले हे। टाइम देखो कितना हो गए हे, 9, मतलब कि 8:30 बज गए हे। तो मोमोज मतलब बनात बनात टाइम लगथे। 8:40 हो गए हे, 9 बजे में कुछ ही समय बचे हे। देख, खोल के देख डिब्बा। तो संगवारी हो, बस इतनी सारा बस बना, इतना समय लग गए। अभी और खाना है। तो संगवारी हो, देखो मोमोज बन के रेडी हे। अब मोला खाए के मन करत हे, लेकिन हैप्पी संडे, हैप्पी संडे। काला हैप्पी संडे का, 1 बजे रात के जागा होते हैं। संगवारी हो, आज हमारे बाबू हे ना, 1 बजे के जगह से एला परेशान करके रख दे हे। मैं कितना रात तो एमा अउ मोमोज भराए हे, मतलब बनत हे। हाँ, ये तो चटनी। आज चटनी बना के रेडी करत हे, मतलब तैयारी करत हे चटनी बनाए बर। कहाँ सीखे चटनी बनाए बर? हाँ, सही। नहीं है, ते का स्पेशल ते हा मोमोज बनात हे। ते बोले, ते ऐसे भी बनी रह के ला रहे ना। मोमोज बनाही करके, लेकिन कभी न कभी बनाही करके। तो ये नहीं पता इसमें संडे से बना दी थी। मैं पता है संडे को ते बनाबे करके, दूसरा दिन नहीं बनास करके। काबर, काबर, ऐसे काबर? संडे के स्पेशल है ना। हाँ। मतलब चाय भी बना देना जी। चाय? हाँ। तो मोमोज को फिर चाय से खाएगा जी? नहीं तो चाय पीना चाहिए। ठीक है। ए तरफ देखो, हाँ बाबू, हाँ। संगवारी हो, आज के इतना शरारती हो गए कि जितना भी सामान है ना, यहाँ पास खड़े होके सबो सामान ला, अभी यहाँ तक पहुँचथे एकर हाथ हा, तो ये जितना भी सामान है सब ला फेंक देथे, जैसे कि ये फेंका है, देखो। अरे, और कुछ कुछ सामान पड़े हैं, अब पूरा देखो कैसे भगत है बाहर डांग जाओ करके। ये गंदा लड़का बन रहा तू। हाँ पापा, मैं गंदा पापा बनूँ, गंदा बनूँ। अरे बेचारी है, खेलात रहिथे लइका ला। आज छुट्टी ना? संडे तो नहीं है। संडे है तो छुट्टी रहेगा। एक्स्ट्रा क्लास लगाना चाहिए संडे को, लगाना चाहिए। ऐसा बेटा, हम लोग पढ़ते थे, संडे को भी एक्स्ट्रा क्लास लगता था। स्कूल में। संगवारी हो, देखो कैसे खड़ा होई है। चल बेटा, कमाल दिखा अब तू, कैसे फेंकता है ना। चल, हमर संगवारी मन ला देखा कैसे ते हा फेंकता सामान मन ला। हाँ, असने। निकाल डरे। देखो, एला फेंकही, एकर बाद दूसरा सामान ला करही। इसको फेंकूंगा, फिर जिबली दिखाऊंगा। कैसे खुलथे करके देखा तो पलटा पलटा के। फिर खड़े होही हो। या बेटा, हाँ, हाँ, मौज कर दे बेटा, मौज कर दे। हंसथे होशियार, हंसथे होशियार। ले खड़े होके सबको पकड़ ले। और पापा का काम मुश्किल कर दे। ये झुमका लगा है। ये देखो, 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 फेंकना चालू हो गए। ये देखो, ऐसे सब सामान ला फेंक देथे, पूरा खाली कर देथे रैक ला। आय? ये आपका सपुत्र ने किया है, देखो क्या हाल किया है। जेना मन दुकान के ओपनिंग होथे, तेजा टाइप से कर दे। वैभव। आओ, बचे छे अभी बोलत हे। और क्या बचे मेरे लाल? अब मम्मा बचे। जा ला, वो का बोलथे, भोजन पानी करा ला, भूख लगत भैया। ओकर दिमाग खराब हे, तभे तो असने करत हे। मैं नहीं जानों, मोला खो। तू मन मोमोज खाओ, मोला टटका दे हो बोलत। बाय बाय बेटा। बाय बाय पापा। बाय बाय बेटू। प्रवीण के पास फोन लगा ले। प्रवीण के पास फोन लगा। हाँ, काकी मम्मी पापा गाँव जात हे। हाँ। त बेचारा इहाँ कर ली नाश्ता। हाँ, अच्छा होगा। हाँ। हे, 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 ये तो कैसे करथस? ए, डायपर निकाला। हाँ? भर के डायपर। मैं काला झाँक के देखथे सोचत हे। नहीं, क्या पॉटी वोटी करे होही जगह। या हाँ, ए तरफ तुम्हार बहिनी हे, बढ़िया ना, मोमोज खावत हे। कैसा बने? पक्का? बस अच्छा? तो संगवारी हो, देखो, सबसे पहले टेस्टिंग करिस हे मोर बहिनी हा, मतलब जीविका। मैं वो मुँह चाहिए कि पाँव फट कर। तीखा लगत का? तीखा बने क्या बेटा? अच्छा, पालकी मोड़ के बैठ जा। चटनी कैसे बने? चटनी हो? चटनी तीखा? तीखा है थोड़ा सा। मिर्ची डाली ना। एक कम तीखा खासा लगथे ना? नहीं, मिर्ची तो हम चटनी तीखा लगी थोड़ा सा। हाँ, तो कम तीखा बनाना चाहिए ना। मिर्ची थोड़ा तीखा ही रहथे जी सर। अरे दो ठो बस मिर्ची डाले हूँ मैं, सूखा मिर्ची थोड़ा तेज रहथे। संगवारी हो, देखो, अकेला अकेला बनाइस, अकेला अकेला खावत हे। सबसे पहले तो मतलब खिलाहूँ। कब खिलाहस? मैं खाबे नहीं करे हूँ। खवाहूँ तोला, पेट भर खवा लेहूँ तोला, तेकर बाद मैं खा। संगवारी हो, हमन ला खिलाए के बाद में ही खावत हे। हाँ। ता कैसे बने हे? वाह। अजय ना मना ये सब तोला पूछना चाहिए, मैं तोर सवाल मैं करत। ऐसे पूछत कि अपने मन बना के खवावत, कैसे हाँ, कैसे लगत हे? तोला कैसे लगत हे? तीखा एकदम। मोला तीखा लगिस हे, तोला कैसे लगत हे? हाँ? मोला अच्छा लगा। संगवारी हो, बहुत ज्यादा चुप्पुर बना दे रहिस हे, एकदम ज्यादा। एकदम कम खा रहे मिर्ची ला। अब पीछे देखो, साला साहब आए हे, बाबू सोवावत हे। कुछ कुछ चीजें ना तीखा खावे ना तबे बने लगथे। तो सारा तोला पहली खवाहूँ। मैं खाता हूँ। तो ले बचे नहीं बचे? मन इतना सारा खाते रहे। मैं सबके लिए पेट भरा बना रहे। ऐसे पेट भरा। तो पापा मम्मी बर तको हे। आज पापा मम्मी आ जाते तेकर लिए। अगर आगे तेकर लिए भी रखे हूँ बचा के, आही तो खाही करके। हाँ, मम्मी पसंद नहीं है, पर पापा जैसा पापा पसंद है।